राय परार। हा। आदत एक ती। पामणा आवगे, घरे माईले जान बसार दिनो, वागणे केला चहा बणा। हा। कारण ये बाई बापड़ी देरी कोनी देती के रोज मग। हा। वन चहा बणा करन काई केला ग? जनपदू केला सक्कर छे, पत्ती छे, कतीच बणाव। वा। मान नायक उठून भडकन जान दकाने परती सक्कर लेन चलाव। हा। पण याची वागणे जगो बला हरती काई किदी, वन जान थाणी वो पामणे उन्हाई जान रोय लागी। वा रे। रोय लागी जनपद पामण केला कहा रोरी छे? हा। कतो से बाई केला कहा रोरी, काई करू भ्या केला गो। हा। मार माटी घणो खराब जगलाव। खराब। तम रोयो ये, वो चहा गिया परादे, आणि हाई नाडा छे नी केला, हाई नाडा ती तमनून बांधायचं, हाई मुंगरी ती मारायचं केलाव। वा। हाई ते सोबतच मेल झाडोच केला घरे माय। पामण के लागे खरोज माटी आवगो छकी काई करून उठन जर छे गांग वाटे निकळ। वतराम माटी आवगो, बणा केला चहा येला। पामण कत गे? काई पामण लाय तो केला गो। अरे काई न काई न हाई नाडा आणि मुंगरीच मांगरेच केला। जास्त काई कोनी मांगरे। हा। कहा केला, कहा कोनी देत नी। मग कसेन दुख लागतं म्हणून पूछेर बगर। येंडी छिके लागो पामणा आय ते दे समान रच वठाय नाडा मुंगरीन वो लोला धाटो जा। वो पामणा आंग आय अरे झल्ले जा, वो का भगवान तांडरी खरोच के थी। लाडकी मुंगरीन नाडा सोबत लेन चला, बगर परारन मारच काई तो केला। वो तू ये बाई बापड़ी दे नी, वर करता काई टेन्शन लेर छे का? दिए, दिए, दिए। कारण के विष्णू आणि विजू येनूर खूप प्रेम छ, आम कंटिन्यू यात आवाचा मत दर कार्यक्रमेन आव छू। ये समधी समधी जोड लगा मेले। प्रेम चावच रे, जिव्हाळा चावच, भाई भाई रे। भाई भाई रे। प्रेम चावच रे, जिव्हाळा चावच। अरे! प्रेम चावच रे, जिव्हाळा चावच। भाई भाई रे सजना एकी चावच। कारण की आज भाई भाई एक कोनी रहे, लढाई करे, ई करे, ऊ करे, एक एक दिये जावच। दम पकड़। लगेच केतेक साथ बाई बापड़ी देत नी। मन हानू कियो तो मग असे 10-12 सोड देन चल जाई तमार साम। कर थाने। ही छायाबाई विठ्ठल राठोड आणि सविताबाई शिवाजी चव्हाण हे हमार भतीजी सामू, दोई नणंद भोजाई सामूती 101 रुपया बहुमान आय। हाय नो। अब तम मार भेनूर तेल काढे। गाडी राम, तम क्यों मार भेनूर यातच। उ तो मार नायकच काढी दो जना। प्रेम चावच रे, जिव्हाळा चावच, भाई। अरे! प्रेम चावच रे। अरे आजकाल भाई भाई खूप लढाई करे, झगडा करे, एक दुसरे माराकुटी करे, करन हाय भजन है। अरे! करताणी ये भजनेन सांभळन प्रेम चावच, जिव्हाळा चावच। करताणी हमारो अंबादास मामा, येनो सामुती सुद्धा भजनी मंडळीन 11 रुपया बहुमान आय, सोय छुटे करान थाने 11 रुपया बहुमान आय, बात मात्र देखो, आगू कतरा कतरा कतरा। सोय, सोय कोण द्यायला का? वो सातो सात। अनिताबाई भरत राठोड, ये स्वर्गवासी बापूर बोडी, येनूर सामुती भजनी मंडळी 21 रुपया बहुमान आय। धन्यवाद, धन्यवाद। और सातो सात उषा परवीन जाधव, बापूर पोती, वनु सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान आय। और सातो सात दिशा विष्णू राठोड, ये स्वर्गवासी बापूर पोती, खरोखर तर वते ज्ञान प्रेम मन वनूर दोई भाई पर भजन वठाय करताने आबे सिप्पी सायच वनूर सामुती 21 रुपया बहुमान आयच वर। कयादू स्वप्नील राठोड। ये स्वर्गवासी बापूर पोती बोडी, येनू सामुती सुद्धा 21 रुपया आयच। म काई मोजो कोनी, पण तू देत नाही, गरम देत। सेवालाल महाराज एक भजन लिहिला आणि आपले पुरती कार्यक्रम समाप्त करला। आपले 20 मिनिटं वेगेच, पण केहे केहेर वात आणि समजे समजेर वात, बाई बापडी समज लिदी मार वाते नायक। एक जोक माटीर घणे दनेर दुखरो, बारकीस वात कुठून भजन वटावतो। एक माटीर घणे दनेर दुखरो आणि चलेगो मोठे डॉक्टर कन। बारका बारका डॉक्टर करन देख लिदो। मोठे डॉक्टर कन गो, डॉक्टर तो कोण बारक्यास बाटली मा औषध दिनो। भारी औषध छ कलावो। येन जास्त पाळेम लेस। बनावू, समजे समजेर वात छ। ई चले, तमारे तळाव छ का एखाद मोठो? हा, हा, तळाव कन चलेगो समजा। डॉक्टर के लागो जास्त पाणीम लेस। आते लग पाणी आयो, अतरी दूर चलेगो। एक हाते मोबाईल, एक हाते बाटली, आणि वोते ती डॉक्टरेन फोन कर, डॉक्टर साहेब, गळे कन पाणी आवगोच कलागो, अतरा पाणीम लिदो तो चाले काई कलागो। काई के लागो, जास्त पाणीम लेस के म्हणू। वर केता, डॉक्टरेन कोई ते आंगेर एक पेशंट कदरा मेलतो। उ केला दीच पग पर सरक कलावल। वो तर कारणीभूत ला काय कला। तू जतरा दुखरो वतरा करडो ठडी जाईस कला। दी पग पर गल वतच खरो करडो हो। काई पोहतू कोनी आवतो तो। करन कसं? कयादू स्वप्नील राठोड, बापूर पोती बोडी, आणि वर नाव 20 रुपया दिले। हा, कयादू स्वप्नील राठोड, ये स्वर्गवासी बापूर पोती बोडी, ये मळीती, वो नाना ना, म्हणजे मत लागू ना। हा। पण मनच दिने तो, ये नून कशाने, हेट कशाने देतो, अंगात येतो, मार खिचून घालतो तो। अरे कोणी नाना बोलरोच, गाना करन दिनी छ। गोर माटी कर दारो दार सेवक दिया। हो, काई केला के गोर माटी कररे छ तारो धावा रे सेवक जी। हा। होटो आजो एक बार। कारण की सेवालाल महाराज जसे आपले दुसरो पर्याय छे, कारण कसं? हा। गोर माटी कर। अरे वा। वा वा। हाय तो मार गल्ली माई पाणी रडरो जको नळेरोज पाणी छ क नाय? कारण का आपल्या एवढी नळेन जको तुरटी रेनी। एक इंग्रज म्हणजे फॉरेनर आमेलो फरे ना? काही नळेरोज, काही मुतो माता जको। हा, तो फॉरेनर आमेलो नायक फरे ना। हा। फरतू फरतू जको एक जागे नळ चालरो। हा। एक मौलाना वत पाणी भररो लुंगी लगालेन। हा। वोरू भांडा भर लिदो, बाजू मेल लिदो, नु नळेन पाणी नुज येवरो। हा। पछ ऊ के लागो, आवो गोरमाटी काही आवती ती कोनी। ऊ के, "What is this?" ऊ काई पूछो, "What is this?" काय प्रकार? हा, तो पछ लुंगी वाळो काई कचो नांगे, "This is नल्ला, रात दिन खुल्ला, असंच नाला भरला, तेव्हा हा जा." म्हणजे this is नल्ला, रात दिन खुल्ला के नऊ, असो तमारी आता मन हायनु पाणी हाऊज ये होय दखारो छ। कारण का गोरमाटी कर। अतरा बोलतो मार पुरती कार्यक्रम समाप्त करलू छु। सेवा।